तो गाइस सावन आ गइल बाटे आ देवघर में जाम होखे वाला बाटे, लेकिन जाम होके से पहले डॉली सिंह एगो एल्बम गा दिल बाड़ी जो देवघर में जाम भइल बाटे। उ गाना सीक्वेंस पर बा और माही रिकॉर्ड चैनल पर बा, यूट्यूब पर जाके सुनी लो। लेकिन ओकरा के हमनी के देसी अंदाज में जौन बाटे ढोलक पर एकदम जौन रियल वोकल बा उ कैसन बाटे, एल्बम के वोकल में और रियल वोकल में का अंतर बाटे तनी गा के देखी हम बजाओ। अगर वो लोग की पसंद आई तो ये चैनल के और हमने किया अपन आशीर्वाद देव, लाइक शेयर कमेंट जरूर करब, भुलाई मत। हाँ शुरू हो जाइए। कहाँ बानी कैलासी सब खोजत बादेशवासी, क्या बात है, कैलाश पाबही बानी जय हो जय हो के बानी रोरा काशी। क्या बात है, सब छोरी अपन काम आइल बाटे बाबा धाम, हाँ। कुल जहान के जुटान भइल बा, तहरे लाए भोला पूरा देवघर में जाम भइल बा, तहरे लाए भोला पूरा देवघर में जाम भइल बा। कहाँ बानी कैलाशी सब खोजत बादेशवासी, कैलाश पाबही बानी आके बानी रौरा काशी। सब छोरी अपन काम आइल बाटे बाबा धाम, कुल जहान के जुटान भइल बा, तहरे लाए भोला पूरा देवघर में जाम भइल बा, तहरे लाए भोला पूरा देवघर में जाम भइल बा। कैसा लगा हटे ए पर प्रतिक्रिया लाइक शेयर जरूर दिया कमेंट जाए। प्लीज। धन्यवाद।